बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। भाजपा राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह एक बार फिर कांग्रेस के ऊपर करे हे हमला। गुपकार डिक्लेरेशन ल लेके कांग्रेस ऊपर वार करते हुए कहिस कि कांग्रेस हमेशा देशद्रोही गतिविधि म रहइया मन के देथे साथ। आंवला नवमी के अवसर म घर, गार्डन अउ मंदिर म आंवला के पेड़ के करे गइस पूजा अर्चना। सहपरिवार आंवला के तरी भोजन बना के खाइन आंवला भात। 24 घंटा के भीतर कोरोना के फेर मिलिस 1748 नवा मरीज। प्रदेश भर म 13 लोगन के होइस मौत। कुल एक्टिव संख्या होइस 21,393। 28 नवंबर के होवइया भूपेश कैबिनेट के बैठक म करे जाही प्रदेश म स्कूल खोले जाए के फैसला। कोरोना के लगातार बाढ़त रफ्तार म लगाम लगाए जाए बर लेहे जा सकत हे सख्त निर्णय। प्रदेश म धान खरीदी के बेरा धान के हो सकत हे बम्पर आवक। बारदाना के कमी बतात हुए खाद्य मंत्री अमरजीत भगत जताइस चिंता। कांकेर के अंतागढ़ के एसएसबी के जवान अउ नक्सली मन के होइस मुठभेड़। मुठभेड़ म एक एसएसबी के जवान होइस घायल, तीन नक्सली मन के मुठभेड़ म होइस मौत। मृतक म एक महिला नक्सली घलो हे शामिल। मुठभेड़ में आप शामिल हुए, कैसा लग रहा है? मुझे बड़ी खुशी हुई कि मुठभेड़ में शामिल हुए हैं। कितने नक्सली मारे हैं आपने? दो से तीन। दो से तीन नक्सली मारे। हथियार भी बरामद हुआ है क्या? हथियार भी। उनका हथियार बरामद हुआ है? हाँ, हथियार वहाँ था। अच्छा, और क्या क्या मिला वहाँ से? वो वहाँ से तभी सर्चिंग करके गुंडे के फिर वापस हो गया। सामान्य परिस्थिति म दिसंबर महीना म होवइया सेमेस्टर परीक्षा फरवरी म करे जाही आयोजित। रविशंकर विश्वविद्यालय कति ले विषम सेमेस्टर के परीक्षा बर लेहे गइस निर्णय। रायपुर म उठिस महिला आयोग के तर्ज म पुरुष आयोग बनाए बर मांग, राष्ट्रीय अपराध ब्यूरो के दिए हे हवाला। राजधानी म बड़का वारदात के योजना बनावत पांच आरोपी मन ल करे गइस हे गिरफ्तार। आरोपी मन ले मिर्चा के पाउडर समेत धारदार हथियार करे गइस जब्त। राज्य के सरकारी कर्मचारी मन बर आइस हाईकोर्ट के बड़का फैसला, जादा दिन तक नहीं रखे जा सकही कर्मचारी मन के सस्पेंशन, अधिकारी मन ल देहे ल पड़ही जवाब। नशा ल लेके धमतरी जिला म होइस दू बड़का कार्रवाई। दवाई के आड़ म नशा के सौदा करइया डॉक्टर होइस गिरफ्तार। खेत म लुका के रखे कई लीटर महुआ शराब होइस जब्त। मेडिकल कॉलेज अस्पताल राजनांदगांव म ऑक्सीजन के कमी ले हो हे मौत। लापरवाही के कारण सप्लाई के ठेका निरस्त करे के बाद भी स्थिति म सुधार होए के नइ दिखत हे संभावना। ट्रेड यूनियन अउ स्वतंत्रता फेडरेशन के राष्ट्रीय मंच ह मोदी सरकार के किसान अउ मजदूर विरोधी नीति के खिलाफ 26 नवंबर के हड़ताल के आह्वान करे हे। फेडरेशन ह रखे हे सात सूत्रीय मांग, हड़ताल ल सफल बनाए के करे हे बात। सीपत ग्राम पंचायत म मनाए गइस मितानिन दिवस। सचिव हेमंत पटेल ह मितानिन मन के कार्य के करे हे प्रशंसा अउ मितानिन मन ल बताइस गांव के रीढ़। साड़ी अउ श्रीफल भेंट करके दिए गइस सम्मान। नगरीय प्रशासन मंत्री शिव डहरिया के जांजगीर चांपा जिले के टेम्पल सिटी शिवरीनारायण म आज होइस प्रथम नगर आगमन। क्षेत्रवासी मन ल प्रधानमंत्री आवास योजना के लाभ दिलाए बर केंद्र सरकार से राशि प्राप्त होए के कहिस बात। कार्यक्रम म वरिष्ठ कांग्रेसी नेता दिखा हे उपस्थिति। संसदीय सचिव गुरुदयाल बंजारे अपन विधानसभा क्षेत्र के ग्राम बोरतरा, नेवसा, प्रतापपुर, नगपुरा, पलक के करिस दौरा। सेवा सहकारी समिति अउ धान खरीदी केंद्र के करिस उद्घाटन। ग्राम बोरतरा म मितानिन मन ल साड़ी भेंट करके करिस सम्मान। 100 किसान ल चना बीज के करिस वितरण। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 30